प्रयाग क्वीन। त संगवारी हो, वीडियो के शुरुआत में ही करवा ला देख के, वो वीडियो के थंबनेल टाइटल ला देख के त आप मन समझ ही गए हो कि आज हरे करवा चौथ। त करवा चौथ के दिन वंदना दीदी उपास हे। बिहनिया ले हमन आए हन एकरा फैंसी दुकान म कुछ कुछ पूजा के सामान ले बर एकरा। त वंदना दीदी अपन मतलब के सामान देखत हे, बाबू घलो अपन मतलब के सामान, बड़े जन गाड़ी ल दिखात हे, "मौसी एला, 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 एला," कहिके। अब वहू लइका बहुत चतुर हे ना, मोला दिखावत हे ताकि मौसी जल्दी पिघल जथे, एकन में कहिके अपन माँ ल नहीं दिखावत हे। अउ जानत ना काबर कि ओकर माँ ह लेबे नहीं करे कहिके। तो ये देखो, इतना सुंदर सुंदर छन्नी हे, सब पूजा पाठ के सामान हे एकरा। लेकिन बाबू के आँखी ना वो गाड़ी से बड़ रहिस हे संगवारी, वो गाड़ी से ला देखत रहिस हे। देखो, गाड़ी भी इतना सुंदर रहिस हे, मैं भी चला के देखत रहेंव, महू ल मजा आत रहिस हे बे। लेकिन ओकर माँ का मजाल नहीं लिस संगवारी, बेचारा लइका ला। मैं केहेंव बाद में लहम बाबू, तोर बर बड़े वाला गाड़ी, अइसे कहिके भुलवा देंव, ठट्ठा कर देंव एकरा। अउ गाड़ी सच में सुंदर रहिस संगवारी हो। त देखो संगवारी, इतना सुंदर सुंदर छन्नी मिलत रहिस हे बे मार्केट में, लेकिन मोर बहिनी ह प्लेन वाला छन्नी ला लेके आइस हे बे, काबर कि वो घर में ही ना, वो मतलब प्लेन वाला छन्नी ज़्यादा मजबूत रहिस ना, त ओला लेके आइस हे बे, अउ उही घर में ना ओमे लेस चिपका दिस। देखो कतना दिमाग हे एकर करा। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। अउ सब्बो सुहागिन दीदी मन ला आज हरे करवा चौथ, त करवा चौथ के आप जम्मो दीदी मन ला, बहिनी मन ला, भौजी मन ला, मम्मी मन ला करवा चौथ के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। जानत हो आप, अभी 9 बज गए संगवारी हो, वीडियो की शुरुआत करत हो, 9, अभी ले चांद नहीं निकले हेबे। वो आप मन ह मस्त अगोरा करके एकदम निर्जल उपास हावो। अउ वंदना दीदी घलो हे, तो चलो आज आप मन ला वंदना दीदी के तीजा, सॉरी, तीजा कहि डरे ना, मैं करवा चौथ के उपास के वीडियो दिखाहूँ। आप मन बने रहो लाइन में, लाइन में का तो बने रहो वीडियो में। तो चलो शुरुआत करथन वीडियो ला, अउ दिखात हूँ आप मन ला वंदना दीदी के करवा चौथ, ठीक है, चलो। हाँ, त संगवारी हो, शाम के बेरा हो चुके हे। वंदना दीदी सब्बो तैयारी, पूजा पाठ के तैयारी कर डल रहिस हेबे। अब एकरा खाना पीना बनात रहिस हेबे, तो गरम गरम पूड़ी बनात रहिस हे संगवारी हो। तो वंदना दीदी बोलिस, "आ ना मोर सन कुछ कुछ करे लगबे, पूड़ी उड़ी चपके लगबे।" एकरा अपन पूड़ी तलत रहिस हेबे, त मैं संगवारी हो पूड़ी चपकत रहे हूँ, मतलब, हाँ, पूड़ी चपके में चपकत रहे हूँ संगवारी हो। वंदना दीदी तलत रहिस हेबे, अउ कुछ कुछ कहात रहिस हे, एकरा हम कुछ कुछ गोठियात रहे, बाबू मोला बुलात रहिस हेबे, त मोला ना, मैं तो पूड़ी सब ला गोल गोल बना के चपक डरे हूँ, त मोला तले के मन लागिस, त मैं केहेंव दे ना या, मैं तलहूँ ऐसे करके। त वंदना दीदी कथे, "तोला आही तले बर?" ऐसे कहिके। मैं केहेंव, "अब तोर से अच्छा पूड़ी तल के बताहूँ," ऐसे कहिके। अउ सच में संगवारी हो, मैं इतना मस्त पूड़ी तले हूँ, इतना मस्त, का बताओं, आप मन खुद ही देख लो ना, मैं कितना मस्त तले हूँ तेला। वो कहिथे ना कि वतना देर ले मस्त तलात रहिस, अब जैसे वीडियो बनाए हो त वही वाला पूड़ी नहीं तलाइस संगवारी, गोल नहीं होइस, लेकिन बाकी सब पूड़ी गोल गोल होइस हे। मोला यकीन नहीं होथे, मैं इतना मस्त पूड़ी बनात हूँ, एकदम गोल गोल फूले फूले। देखो ना संगवारी हो। अच्छा, वहाँ एक झन कहाथे कि पूड़ी ला अच्छा सानबे आटा ला, तब फूलथे कहा। अयो, सब्बो ह गैस ले बंद कर देथन। एकरा पूड़ी बन गे संगवारी, हलवा भी बन गे हेबे। अउ एकरा वंदना दीदी के साड़ी रखा, एकदम सुंदर हे वाला साड़ी। अउ वंदना दीदी ना अभी मोला चूड़ी सेट करे बर दे हे साड़ी के मैचिंग, तो चलो चूड़ी सेट कर लेथन। काबर कि मैं चूड़ी बहुत अच्छा सेट करथूँ। हे हे, मजाक करत हूँ, मोला अच्छा मन करथे, महूँ थोड़ा बहुत अच्छा कर लेथूँ, तभी ना दे हे मोला। तो चलो जल्दी चूड़ी सेट कर लेथन। अउ आज के दिन तो ये उपास हे, वो भी निर्जल, तेकर हेल्प करे लगही ना। ऊपर से ओकर मुँह से ये सुनेंव, सबके बहिनी मन अपन अपन बहिनी के हेल्प करत हे, अउ तोला देख ले। ये वाला इमोशनल डायलॉग सुने के बाद मैं का ही बोलतेंव, तो हेल्प करे बर आगे संगवारी हो। तो चलो जल्दी से हेल्प कर लेथन अपन बहिन की। अइसने सेट करें तो एकदम अच्छा दिखत संगवारी हो। है ना, एकदम अच्छा दिखत, लेकिन ये ना सिर्फ एके हाथ के लिए करके सबो चूड़ी छिरा गे अतनीच में। तो चलो कुछ दूसरा तरीका ढूंढते हैं, ठीक। देखो संगवारी हो, ये सेट, ये वाला सेटिंग भी एकदम अच्छा दिखत संगवारी हो, देखो ना। हाँ यार, मोला सच्ची में जो अच्छा चूड़ी सेट करे ला, लेकिन ना संगवारी हो, ये वाला चूड़ी दो ठो कम पड़ गे, तो यहू तरीका फेल। चलो, एक अउ तरीका देखते हैं, ठीक है। अच्छा अच्छा चूड़ी डिजाइन फॉलो करे बर ना, मतलब देखे बर मोला फॉलो करो, ठीक। ये तरीका ह पुराना हो गे संगवारी, उतना अच्छा नहीं दिखत हे बे, है ना? मोला नहीं अच्छा दिखत भाई, आप मन ला कैसे दिखत? अरे संगवारी, ये चौथा तरीका, यहू ला कतका बढ़िया सेट करे हों, यहू मस्त दिखत, लेकिन नहीं, यहू में ना ये गोल्डन वाला चूड़ी ह कमीच पड़ जाथे, का बताऊँ, दू ठन कम पड़ जाथे। सादा सिंपल ही करे हों, काबर कि अतके चूड़ी में इतने छोपाथे संगवारी हो। वो अच्छा दिखत हे का? चूड़ी सेटिंग हो चुके संगवारी, सब्बो पूजा पाठ के तैयारी हो चुके, वंदना दीदी भी तैयार हो चुके। अभी वो बैठ के अभी पूजा पाठ करत हेबे, कथा पढ़त हे संगवारी हो, तो मैं ओकर थोड़ा सा क्लिप ले लेव। और वंदना दीदी के तैयार होए के बाद फुल लुक तो नहीं दिखा पाओ, तो चलो आप मन ला ओकर पूरा तैयार होए के बाद फुल लुक दिखात हों, ठीक है। जोर दिखा थोड़ा सा, ऊपर ऊपर, ऐसे पीछे में। त संगवारी हो, अभी हमन आगेन छत, अउ अभिच्चे चांद आय रिहिस ओ कोती, अभिच्चे लुका गे ना, लुका गे चंदा मामा। आगे, आगे, आगे। कहाँ आगे? आगे आना ते हैं, आ तो अपने, तू कहाँ दिखा? कहाँ है? हाँ, वो थे संगवारी हो, चांद अभिच्चे लुका गे, कहा तो दिखात हों, रुक दिखात हों आप मन ला। ये देखबे, वही दे पीछे में दिखा चांद, हाँ, वही हरे चंदा मामा। तो अभी दीदी आही त ना पूजा करही करवा चौथ के, सबो तिजहारिन, ए, तिजहारिन कथों यार, करवा चौथ वाली मन ह, सुहागिन मन ह छत में चढ़ के पूजा करही। चलो। ये लइका ह काबर खुश हे ते ह? मम्मी जाहूँ करत हे। जा ना नीचे में, नीचे जा, दादी करा जा। ए ले, दे अलकरहा आवत हे। पहले ले आने दिला रखे। एती देखत जाबे हैं थोड़ा बहुत। हे हे काय, हे हे काय? ले ना। ओए। आना रे। सब चीज लाहे, सब मिठाई विठाई खवाए। कैमरा बहुत हिलत हे संगवारी हो, काबर कि मैं स्टैंड में पकड़ रहे हों, एक हाथ में दो दो ठो मोबाइल पकड़े रहे हवों, काबर कि रोशनी नहीं रहिस हे बिल्कुल भी। टार्च के नाम से ना हमन दो दो फोन एक साथ पकड़ रहे हवन, तो बहुत मुश्किल से वीडियो बनाए हों मैं हा, अंधेला रहिस हे तेरे वजह से। तो अब पूजा पाठ हो चुके हे चंदा मामा के, अब वंदना दीदी जीजू के पूजा पाठ करही। पहली चंदा मामा के करत हे करा, फिर जीजू के करही, तो बहुत अच्छा लगथे मोला तो। देखो मोर दीदी अभी कतना मस्त एकदम हाथ गोड़ धो के एकदम मस्त पूजा पाठ करत ना। पति मन के भी का किस्मत रहिथे संगवारी हो, एक दिन ही सही करवा चौथ के ही दिन ओमन मतलब मस्त एकदम खातिरदारी होथे ओकरो मन के। अउ बेचारा मोर जीजा ल हर साल लोअर टी शर्ट में पूजा कर देवे, अपन मस्त तैयार हो जाए। मैं केहेंव चल तहूँ बने सही कपड़ा पहिन के आबे गा अइसे कहिके, त ओह कपड़ा पहिन के आए संगवारी। देखो मस्त पूजा पाठ करत हे मन ह, कतना मस्त लगत ना। बंदरू एती देखबे एक हाथ में। पीछे हट गए हो ना। ते पहली पियाबे का? हाँ, हाँ, सॉरी। वाह, वाह। कैसे हो गए रे? त संगवारी हो, अभी करवा चौथ मना डरिस हे दीदी। देखा ना रे, टार्च चल रे। त हे टार्च में जला जला के वीडियो बनात हन संगवारी हो। त कैसे लागिस तोला बंदरू करवा चौथ उपास हे त? मस्त। अउ तोर बर उपास हे, कैसे लागिस? ओ। बने भी। इति देख ना ता। बने लागिस ना भाई। अउ गिफ्ट, गिफ्ट। करवा चौथ नीचे, नीचे में है सोना। तो संगवारी पूजा पाठ हो चुके हे, अब पारी है गिफ्ट के। नीचे जाके मस्त एकदम सरप्राइज गिफ्ट मिलने वाला है, जेला बंदरू खुद नहीं जाने का मिलने वाला है। जीजू अपन पसंद से ले है, ठीक है। तो चलो दिखाथन आप मन ला गिफ्ट का हरे तेला। चलो ले ना, का गिफ्ट लाए हस? वंदना मांग ना। देन जी गिफ्ट। आँखी मूंद कर, आँखी मूंद कर पहले। आँखी मूंद ना, आँखी। का आँखी मूंद लो? ऐसे मूंद तान, एक, दो, तीन कही तान खोलबे, ठीक है? एक आएगा। एक मिनट, एक मिनट, ए मेरा है। मेहंदी नहीं लगाऊं संगवारी हो। अब ए मेर ते आना। का हरे, का वाला? ए मेरा आना। हे वाला हरे हा। रुक ना संगवारी। चाइना वाला। तुरंत लगाओ बहिनी। अरे, ऐसे करबो तो तुमन कैसे? हाँ, चलो। हाँ, चलो। नहीं, मतलब, ये वाला। Oh my God! देखो संगवारी हो, गिफ्ट करवा चौथ के। थोड़ा सा ओंडा हो गया, कोंडा। ये दादा, अब देखते हैं दीदी के रिएक्शन। चलो, ठीक है। चल, खोल आँखी। मोर बक्का नहीं फूटत हे। ज्यादा खुशी में। अब का बोलो संगवारी हो? कैसे लागिस हे बे? सोना खरे तुम पालिश बस चढ़े। संगवारी हो, सोना के झुमका मिल। संगवारी हो, तू कैसे गधा लड़का यार? कैसे लगा कमेंट करके बताओ। आज के वीडियो में सबसे चल निकाल पैंट, सबको पहला हैप्पी करवा चौथ मोरा दीदी तरफ से। तो आज की वीडियो में, वीडियो कैसे लगे चल कमेंट करके जरूर बताइएगा। फिर मिलबो नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।